बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। साथियों, माया अकमली नारे जो साथियों, अॼु असां केमिस्ट्री जे टॉपिक कीमियाई अमल ऐं कीमियाई तब्दीली ते डिस्कस कंदासीं। केमिस्ट्री में काफ़ी अहम ऐं काफ़ी स्टूडेंट खे मुश्किल लॻंदड़ टॉपिक हूंदो आहे त जेका इहा केमिकल रिएक्शन हूंदी आहे या केमिकल चेंज हूंदी आहे या आहे छा ऐं इन जा कहिड़ा कहिड़ा क़िस्म थींदा आहिनि। जिन साथियुनि खे केमिस्ट्री जो ही टॉपिक बहितर ऐं आसान अंदाज़ में सम्झणो आहे त हू इहो टॉपिक जो जेको वीडियो आहे इहा आख़िर ताईं ॾिसनि ऐं उनजी इन्हनि समूरनि ॻाल्हियुनि खे गौर सां ॿुधनि। इनशाला हीउ टॉपिक उन्हनि खे तमामु आसान ऐं तमामु घणो सम्झ में ईंदड़ टॉपिक महसूसु थींदो। कीमियाई अमल या कीमियाई तब्दीली आहे छा? अचो त पहिरियों हुन ते डिस्कस कयूं। दरअसल का बि अहिड़ी तब्दीली जेका कंहिं शइ जे जोड़जक खे बदिलाए छॾे त उनखे कीमियाई तब्दीली चइबो आहे। हिकु कीमियाई तब्दीली में आमिल शयूं यानी जिनखे असां रिएक्टेंट चवंदा आहियूं, उहे रिएक्टेंट पैदावारी शयुनि प्रोडक्ट में तब्दील थियनि त उनखे कीमियाई अमल चइबो आहे। माना कंहिं बि कीमियाई तब्दीली में इहो तमामु घणो तवजह करण जो फोकस हूंदो आहे त उन में आमिल शयूं कहिड़ियूं कहिड़ियूं आहिनि ऐं उन आमिल शयुनि जे हिक ॿिए सां गॾिजण जे ज़रिए मिक्सअप थियण जे ज़रिए या टुटण जे ज़रिए काई नई पैदावारी शइ कहिड़ी ठहे थी पई। हाणे जीअं तव्हां हिते ॾिसो था पिया, ही हिकिड़ी ज़िंक ॾेखारियल आहे ऐं ॿ हाइड्रोक्लोरिक एसिड जा कंपाउंड ॾेखारियल आहिनि। हाणे ही ज़िंक ऐं ॿ हाइड्रोक्लोरिक एसिड इहे असांजूं आमिल शयूं आहिनि यानी रिएक्टेंट आहिनि। विच में एरो जो निशान ॾिनो वियो आहे, तीर जो निशान ॾिनो वियो आहे ऐं इन तीर जे निशान खां पोइ इन्हनि जी रिएक्शन थियण खां पोइ जेको कंपाउंड यानी प्रोडक्ट ठहियो आहे उहा आहे ज़िंक क्लोराइड ऐं हाइड्रोजन जो मालिक्यूल। हाणे अहिड़ी शायदि जंहिंमें कीमियाई अमल में हेठियूं शयूं ज़ाहिर थियनि त उन सां कीमियाई अमल थियण जी साबिती थिए थी। मिसाल उन में गैस जो ठहणु, रंग तब्दील थियणु, गर्मी पद तब्दील थियणु ऐं रोशनीअ जो ख़ारिज थियणु। हाणे ही उहे चंद शयूं आहिनि जेके कीमियाई अमल ऐं कीमियाई तब्दीलीअ जे बारे में असांखे ॿुधाइनि था। कीमियाई अमलनि जा क़िस्म घणा आहिनि ऐं उहे कहिड़ा कहिड़ा थियनि था, अचो था हिन ते डिस्कस कयूं। कीमियाई अमलनि खे आमतौर ते असां 5 क़िस्मनि में विराए सघूं था, जेके ही आहिनि। हिकिड़ो कीमियाई अमल हूंदो आहे जंहिंखे असां चवंदा आहियूं विर्श या तक़सीम थियण वारा कीमियाई अमल। ॿियो हूंदो आहे जंहिंखे असां चवंदा आहियूं दौड़ थियण या गॾु थियण वारा कीमियाई अमल। टियों हूंदो आहे हिकु हटाव वारा कीमियाई अमल ऐं चौथा ॿिटे हटाव वारा कीमियाई अमल। हाणे जेको ॿिटे हटाव वारा कीमियाई अमल आहे, इन में लफ़्ज़ ॿिटे सां ज़ाहिर थो थिए त इहो काई इन में डबल शयुनि जी हटा या चेंज या हिकु थींदी। अचो वधीक हुन जो तफ़सील पढ़ंदासीं। पंजूं जेको हिन जो कीमियाई अमल जो क़िस्म आहे उहा आहे ॿरण वारा कीमियाई अमल। हाणे इहे 5 कीमियाई अमल जेके आहिनि असां तफ़सीली लेवल ते पढ़ंदासीं ऐं उन्हनि जे बारे में डिस्कस कंदासीं। सभ खां पहिरियों जेको असांजो कीमियाई अमल अचे थो उहो विर्श या तक़सीम थियण वारो कीमियाई अमल। हाणे विर्श या तक़सीम थियण वारो कीमियाई अमल छा आहे, अचो त हुन ते डिस्कस कयूं। उहो कीमियाई अमल जंहिंमें का कीमियाई शइ तवानाई जे इस्तेमाल सां भॼे या तक़सीम थी ॿिनि या ॿिनि खां वधीक सादिन शयुनि में विराइजी वञे त उनखे तक़सीम थियण वारो कीमियाई अमल चइबो आहे। मिसाल जे तौरु ही तव्हांजे साम्हूं हिकिड़ो रिएक्टेंट कंपाउंड आहे कैल्शियम कार्बोनेट CaCO3। हाणे जॾहिं इनखे हीट मिले थी पई त इहो हेॾे कैल्शियम मोनोऑक्साइड माना CaO में तब्दील थिए थो ऐं प्लस में कार्बन डाइऑक्साइड मॉलिक्यूल में तब्दील थिए थो। हाणे तव्हां हिन में ॾिसो त हे CaCO3 टुटी करे CaO ऐं CO2 ॿिनि कंपाउंड में ठहियो आहे। त अहिड़े क़िस्म जी कीमियाई अमल खे असां विर्श या तक़सीम थियण वारो अमल आहे। अहिड़े तरह सां हिते तव्हां ॾिसो 2 पोटेशियम क्लोराइड। हाणे जेके हिते KClO3 माना 2KClO3 जेको कंपाउंड आहे असांजो, इनखे जेकॾहिं असां हिन वारे पासे में ॾिसूं त इहो टुटी करे 2 पोटेशियम क्लोराइड ऐं 3 ऑक्सीजन मॉलिक्यूल्स में तब्दील थियो आहे। इनखे बि जॾहिं हीट मिली आहे त ही कंपाउंड बि टुटी करे हेॾे ॿिनि कंपाउंड में तब्दील थियो आहे। अहिड़े क़िस्म जी जिते बि तव्हांखे रिएक्शन नज़र अचे त असां इहो मालूम हुजणु घुरिजे त अहिड़े क़िस्म जी रिएक्शन खे असां विर्श या तक़सीम थियण वारो कीमियाई अमल, जंहिंखे असां इंग्लिश में डीकम्पोज़िशन रिएक्शन चवंदासीं। हाणे हिकु ॿियो कीमियाई अमल असां पढ़ंदासीं जेको आहे जोड़ थियण या गॾिजण वारो कीमियाई अमल। हाणे जीअं त हिन लफ़्ज़ में ई ज़ाहिर थिए थो पियो त हिते कुझु शयूं पाण में गॾिबियूं या जोड़ थींदियूं।
हाणे अचो हिन जी वज़ाहत पढ़ूं। उहो कीमियाई अमल जंहिंमें ॿ या ॿिनि खां वधीक शयूं पाण में मिली का हिकु शइ ठाहिनि त अहिड़े अमल खे जोड़ थियण या गॾिजण वारो कीमियाई अमल चइबो आहे। जीअं मिसाल जे तौरु हिते ॿ मैग्नीशियम आहिनि ऐं ॿ ऑक्सीजन आहिनि। इहे ॿई पाण में मिली करे हेॾां ॿ मैग्नीशियम ऑक्साइड यानी ॿिन्ही जो हिकिड़ो ई कंपाउंड ठहियो आहे 2MgO। अहिड़े तरह सां हिते CaO ऐं प्लस में CO2 यानी हिते कैल्शियम मोनोऑक्साइड ऐं कार्बन डाइऑक्साइड इहे ॿई जॾहिं पाण में गॾिजनि था त CaCO3 कैल्शियम कार्बोनेट कंपाउंड ठहनि था। हाणे जीअं तव्हां हिते ॾिसो था पिया साथियो त हिन में ॿ मुख़्तलिफ़ क़िस्म जा मालिक्यूल या कंपाउंड मिली करे प्रोडक्ट में कंहिं हिकिड़े कंपाउंड में तब्दील थियनि था ऐं उहे ॿई गॾिजनि था पाण में, ठीकु आहे, ॿई पाण में जोड़ था थी वञनि त अहिड़े क़िस्म जी रिएक्शन वारे कंपाउंड खे असां चवंदासीं त जोड़ थियण या गॾिजण वारो कीमियाई अमल, जंहिंखे असां इंग्लिश में एडिशन या कॉम्बिनेशन रिएक्शन चवंदा आहियूं। हिते हिकिड़ी ॻाल्हि चवणु तमामु ज़रूरी आहे, उहा इहा आहे त हिते तव्हां ॾिसो था डीकम्पोज़िशन रिएक्शन जंहिंमें टुटण वारो अमल आहे, इन में को बि हिकिड़ो मालिक्यूल टुटी करे ॿिनि नंढनि सादनि मालिक्यूल्स में या कंपोनेंट में डिवाइड थो थी वञे, जॾहिं त जोड़ थियण ऐं गॾिजण वारे कीमियाई अमल में वरी के बि ॿ वॾा मुख़्तलिफ़ कंपाउंड या मुख़्तलिफ़ मालिक्यूल मिली करे कोई बि हिकिड़ो कंपाउंड ठाहिनि था पिया, उन में वरी उहे गॾु थियनि था पिया। माना जेको अॻियूं पढ़ियोसीं असां डीकम्पोज़िशन वारो, उन में टुटनि था ऐं हिन में वरी ॿ शयूं मिली करे गॾिजनि था पाण में। हाणे अचो त हिकिड़ो टियों क़िस्म असां कीमियाई अमल जो पढ़ूं। हिन खे असां चवंदासीं हिकु हटाव वारो कीमियाई अमल, जंहिंखे इंग्लिश में चयो वेंदो आहे सिंगल डिस्प्लेसमेंट रिएक्शन। हाणे हीअ छा आहे, अचो हुन ते तबसरो कयूं। अहिड़ो कीमियाई अमल जंहिंमें कंहिं मुरकिब मां हिकु एटम या एटमनि जे हिकु ग्रुप खे को ॿियो एटम या एटमनि जो को ॿियो ग्रुप हटाए पाण उन जी जाइ वठे त अहिड़े अमल खे हिकु हटाव वारो कीमियाई अमल चइबो आहे। जीअं हिते तव्हां आयरन यानी Fe ॾिसो था पिया आइटम, हेॾो CuO, जॾहिं ही हिते जेका Cu असांजी मौजूदु आहे इहा ऑक्सीजन सां गॾु आहे ऐं ही Fe अलॻि आहे। जॾहिं हिन एरो खां पोइ प्रोडक्ट वारी जॻह ते तव्हां हिनखे ॾिसंदो त Cu जेका हिते ऑक्सीजन सां गॾु हुई उहा अलॻि थी वई ऐं इन Cu खे हटाए करे उन जी जॻह ते Fe जेका आहे उहा अची वई। माना हाणे जेके प्रोडक्ट में तव्हां ॾिसो था पिया त हेॾे Cu अलॻि आहे ऐं FeO हिकिड़ो गॾियल कंपाउंड मौजूदु आहे, जॾहिं त रिएक्टेंट में Fe अलॻि हुई ऐं Cu ऑक्सीजन सां मिली करे हिकिड़ो गॾियल कंपाउंड रखे पई। हाणे इन में इन जॻह ते Cu जी जॻह ते Fe जॻह वरिती आहे, इन करे इन उन जी रिप्लेसमेंट कई आहे, उनखे चेंज कयो आहे, उन जी जॻह ते अची करे पंहिंजी जॻह वरिती आहे। हाणे अहिड़े क़िस्म जे कीमियाई अमल खे असां हिकु हटाव वारो कीमियाई अमल चवंदासीं। या हिते हिकिड़ो ॿियो मिसाल ॾेखारियल आहे, हे ज़िंक आहे ऐं ॿ हाइड्रोक्लोरिक एसिड। हाणे हिते तव्हां क्लोरीन सां ॾिसंदव ॿ हाइड्रोजन जा एटम मौजूदु आहिनि ऐं ज़िंक अकेली आहे, जॾहिं त प्रोडक्ट में इहा ज़िंक क्लोरीन सां मिले थी पई, जेका ज़िंक क्लोराइड आहे कंपाउंड में थी वई, ऐं जेका हाइड्रोजन हेॾे क्लोरीन सां गॾु हुई उहा हिते अलॻि थी वई आहे। हाणे अहिड़े क़िस्म में बि तव्हां ॾिसो त हिते हाइड्रोजन खे रिप्लेस करे ज़िंक जॻह वरिती, इहा बि सिंगल डिस्प्लेसमेंट रिएक्शन कंसीडर थिए थी पई, जंहिंखे असां हिकु हटाव वारो कीमियाई अमल चवंदासीं। उन खां पोइ ॿियो आहे असांजो ॿिटे हटाव वारो कीमियाई अमल, यानी डबल डिस्प्लेसमेंट रिएक्शन। हाणे अचो हिनखे थोरो तफ़सील में पढ़ूं। अहिड़ा कीमियाई अमल जिन में ॿ कीमियाई मुरकिब पंहिंजा साथी हिक ॿिए सां मटाइनि ऐं ॿ नवां मुरकिब ठही पवनि त उनखे ॿिटे हटाव वारो कीमियाई अमल चइबो आहे। माना हिन में इहो ज़ाहिर थिए थो त ॿ कंपाउंड पंहिंजा साथी रिप्लेस कंदा, माना हिक ॿिए खे ॾींदा, जंहिंमें ॾे वठि जो अमल जीअं असां कंसीडर कयूं था पिया। सोडियम क्लोराइड आहे ऐं हेॾे HNO3 आहे। हाणे इहे ॿई हिन में छा थो थिए ॾिसो, जेको असांजो NO3 हो इहो हिन Ag खे कटे करे हिन जॻह ते तव्हां ॾिसंदो Na सां मिलियो आहे, जंहिंजे करे सोडियम नाइट्रेट यानी NaNO3 कंपाउंड ठहियो आहे। ऐं साॻे नमूने सां हीअ जेका Ag हुई, जेका NO3 सां गॾियल हुई, उहा हिन खां टुटी करे क्लोरीन सां मिले थी पई ऐं हिते AgCl असांजो कंपाउंड ठहियो आहे। माना तव्हां ॾिसो त हिन ॿिन्ही कंपाउंड में ॿिनि मुख़्तलिफ़ एटमनि जी रिप्लेसमेंट थी आहे, चेंजिंग थी आहे, ऐं हेॾे वरी हुनजे कंपाउंड मुरकिब में प्रोडक्ट वारे सूरत में ॿ नवां ॿिया मालिक्यूल ठहिया, ॿिया नवां कंपाउंड ठहिया। अहिड़े तरह सां हेठां वरी हिकिड़ो ॿियो मिसाल ॾेखारियो वियो आहे, CaCl2 कैल्शियम क्लोराइड ऐं Na2CO3। हाणे जेकॾहिं असां हिन ॿिन्ही कंपाउंड में फोकस कयूं त हिते जेका Ca आहे
उहा Cl सां गॾु आहे ऐं जेको Na आहे इहो असांजो CO3 सां गॾु आहे। त प्रोडक्ट में छा थो थिए, जेको क्लोरीन आहे उन सां जेका Ca हुई उहा अलॻि थी वई ऐं उन जी जॻह ते हिन कंपाउंड जेका Na2 आहे इहा मिक्स थी वई। त हिते असांजो हिकु कंपाउंड ठहियो आहे 2NaCl। ऐं जॾहिं त CO3 सां जिते पहिरियों Na गॾु हुई, हाणे हिन वारी जेका Ca हुई कैल्शियम जेका हुई, जेका हितां टुटी करे उहा हिन CO3 सां गॾिजी पई ऐं कैल्शियम कार्बोनेट जो कंपाउंड ठही वियो। हाणे तव्हां ॾिसो त हिते बि ॿिन्ही कंपाउंड जे अंदरि ॿिन्ही जे पंहिंजे साथी एटमनि यानी साथी एटमनि या मालिक्यूल जे तब्दीलीअ सां हेॾे ॿ नवां प्रोडक्ट या नवां मालिक्यूल ठहिया आहिनि। माना ॿिन्ही जी रिप्लेसमेंट थिए थी, ॿिनि एटमनि जी जॻह तब्दील थिए थी पई। इन करे असां अहिड़े क़िस्म जी जेके रिएक्शन हूंदियूं आहिनि उनखे बिटे हटा वारो कीमियाई अमल सॾींदा आहियूं, जंहिंखे इंग्लिश में डबल डिस्प्लेसमेंट रिएक्शन सॾियो वेंदो आहे। हाणे अचो त साथी असां कंबशन रिएक्शन जे बारे में गुफ़्तगू कयूं, जंहिंखे असां सिंधीअ में ॿरण वारो कीमियाई अमल चवंदा आहियूं। अहिड़ो कीमियाई अमल जंहिंमें के शयूं यानी मादा आज़ाद ऑक्सीजन या हवा सां मिलियल ऑक्सीजन सां कीमियाई अमल कनि ऐं उन जे नतीजे में हिकदमि गर्मी या शोलो पैदा थी पवे, त उनखे ॿरण वारो कीमियाई अमल चइबो आहे। मिसाल हिते मीथेन आहे CH4, या ॿ ऑक्सीजन जा मालिक्यूल आहिनि उन्हनि सां जॾहिं रिएक्ट करे थी पई त इन मां जेका उनजी प्रोडक्ट ठही आहे उहा कार्बन डाइऑक्साइड ऐं ॿ वाटर मालिक्यूल ठहिया आहिनि ऐं प्लस में हीअ जेका चेंज ऑफ हीट यानी जेका हीट डेवलप थी आहे या गर्माहट डेवलप थी आहे इहा हिते माना ज़ाहिर थिए थी पई। हिन निशानी खे असां चेंज ऑफ हीट चवंदासीं या गर्माहट जो ख़ारिज थियणु उनखे असां ज़ाहिर कंदासीं। ऐं अहिड़े तरह सां हिते ॿियो हिकिड़ो असांखे मिसाल ॾिनल आहे जंहिंमें कार्बन ऑक्सीजन मालिक्यूल सां मिले थो त प्रोडक्ट में कार्बन डाइऑक्साइड ऐं प्लस में हीट डेवलप थिए थी, हीट रिलीज थिए थी या गर्माहट ख़ारिज थिए थी या तवानाई ठहे थी। हाणे जंहिं जॻह ते अहिड़े क़िस्म जी गर्माहट या शोले जी डेवलपमेंट जो कंपोनेंट ॾेखारियल हुजे त उन क़िस्म जी रिएक्शन खे असां ॿरण वारो कीमियाई अमल या कंबशन रिएक्शन चवंदा आहियूं। हिन में ऑक्सीजन आज़ाद सूरत में बि थी सघे थी या हवा में जेका मौजूदु ऑक्सीजन आहे उहा बि थी सघे थी। साथियो ही हुया चंद कीमियाई अमल जेके अव्हां जे साम्हूं पेश कयासीं। उमेद आहे त तव्हांखे कीमियाई अमल छा थींदो आहे या कीमियाई तब्दीली छा थींदी आहे ऐं कीमियाई तब्दीली जा केतिरा क़िस्म आहिनि, यानी कीमियाई अमल घणनि क़िस्मनि जा थियनि था ऐं उहे कहिड़ा कहिड़ा थींदा आहिनि, उन्हनि ते डिस्कस कईसीं जेका तव्हांखे साम्हूं पेश कईसीं। उमेद आहे त इहा तव्हांखे तमामु घणी आसान तरीक़े सां सम्झ में आई हूंदी। इंशाअल्लाह नेक्स्ट टाइम केमिस्ट्री जे हिकिड़े नए टॉपिक जंहिंमें असां कीमियाई जेका बैलेंसिंग थींदी आहे, केमिकल इक्वेशन बैलेंस जेका करण जो जेको तरीक़ो हूंदो आहे उन ते डिस्कस कंदासीं। तेसिताईं मूंखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।